ले माँ, चाय। रोटी बना ले बेटी, कसी का गेल कसी हो रह्या सै। भूखे पे के काम बण्या करे खेत में, तन्ने बेरा बाड़ी। कोई ना, इब्बे बना दूंगी। बना दे। सुरेश। हाँ बाबू। आ बेटा, बेटा इन ठूठियां में तार तूर भी मार दिया कर, देख ब्लॉक होई पड़ी सारी है। देखिए, मार दिया। कर रहा बाबू, बाकी तो मार दिया सारी यहाँ का। आ बेटा, एक हाथ में लेने तू है तो सही, एक वो बडला था, वो बहू की बंगराइया में आ गया। बता, टिप्पण ठाकर नौकरियां पर जाओ, प्राइवेट नौकरियां में के धरया बेटा, अपने बाप की गेल्या जमींदारा क्यों ना कमाओ वो? तो क्या हो गया बाबू, वो नौकरी कर लिया, मैं लाग रहा तेरे गेले। अरे बेटा, तू तो लाग रहा है, पर दोनों बाबू बेटा कितना कमा लेंगे? अरे तीनों जने रल मिल के लाग्या करते, अरे तो काम होया है दिखा करता। इब किते तू बाटा बढ़िया हो रहा है, किते मैं बैरान हो रहा हूँ। तो फिर के बात होगी बाबू? बेटा, बात या होगी, मन्ने बेरा है, आज वो ब्याह गया, तड़के तू ब्याह जागा, तू भी मेरी गेल्या नुआ पांडा छुटवा लेगा, जानू सूं मैं। हम्बे बाबू, अर नू बता, मेरा के ब्याह होगा? अच्छा बेटा, क्यों ना होगा रे, दुनिया के परथे होते आए मेरे बेटे, तन्ने ना सारा छोड़ूंगा, तन्ने ब्याहूंगा। बाबू, कौन करेगा मेरा ब्याह? तन्ने बेरा कोनी सारी बातां का। अरे तो बेटा, मन्ने तो बेरा सै के सारे गाम ने बेरा है, हैं? तू चिंता क्यों कर रहा है? सारे काम ठिकाणा आ जाएंगे, तू बस राजी राजी रहा कर, चिंता मेरे ऊपर छोड़ दे सारी। बाबू, गाम ने तो ना बेरा, पर जो ब्याही आओगी, उस तै कई एक दिन लको लेंगे या चीज आपा। अरे बेटा, हमने के जरूरत है जब बताण की, हम बतावां कोन्या। अरे रही बात बेरा पटण की, बेटा भविष्य के गर्भ में के धरया है, के तो तन्ने बेरा और के मन्ने बेरा, देखी जाएगी जो होगी। अरे एक बार ब्याह हो गया ना, उसते पाछे नु हाथ छुटा के कोई ना भाज्या करते, ठीक सै? बाबू, थमने जो ठीक लागे ना, वो कर लियो। मैं तो किमे कहंदा कोनी इस बारे में आगे। बेटा, तन्ने सोचण की जरूरत तो कोनी है, मैंने तेरे तै कह रखी है ना, थारे दोनों बालकां की जिम्मेदारी मैंने पूरी ओट रखी थी, वो बंगराया गया। अरे तो बेटा, इसमें मेरा के कसूर? बाकी तू मत बंगराइए बेटा, तन्ने ब्याहण की जिम्मेदारी मेरी सै। बाबू, मैं तो काल भी तेरे गेले था और आज भी तेरे गेले लाग रहा हूँ। ठीक सै बेटा, एक तेरा ए सहारा सै मन्ने, ठीक सै ना? ठीक सै बाबू, मैं अगली पाइप और कराऊँ, तू चाल इतना करना है। हाँ, देख ले बेटा, निमटा ले। ठीक सै। टाइम तै आ जाइए, ठीक सै, तड़के लाग जाए, तू रोटी टुका का भी ना बेरा होता तेरा। कोई बात ना बाबू, तू एकला कित तंग होगा। अरे कोई बात ना बेटा, तू रह मेरी गेल्या, मैं कड़े तंग होऊं, हैं? आ जाइए बखत ते। ठीक सै बाबू। बूढ़ा भी आ गया। भागवान। हाँ। बैठ गई खाट के जी पे? खाट के जी पे बैठण ना और कित बैठूं? बाहर ना बैठूं? तो एक आधा काम निमटा लिया कर, न्यू कहूँ सूं मैं। तो निमटा तो लिया, नहाई सूं, जोत बत्ती करी सै, राम के नाम लिए सै। राम का नाम तू राम नु थोड़ी कहे, अगर रोज की रोज नहा धो के अर ये टीके टुणमुण करके तू मेरे आगे टाली बजाण लाग जा। घर के काम भी होया करे किमे, वे भी कर लिया करे, काम तै राम राजी होया करे। हे भगवान, बोलण भी दिया कर किसे ने, सुधाए जूती सिर पर ना चढ़्या कर। के मैं ना कहता। के हो गया? मैं तो सिर्फ तने न्यू कहूँ, दे वो छोरा तड़के कोड बे लिकड़े है, उसका दोफारे का बेरा ना किस टाइम आओगा। अरे कम ते कम उसने खवा के ना घाले, अरे तो कम ते कम ये बहू ने दिया कि तू चली जाया कर खेत में जाकर उसकी दो रोटी टिप्पण में घाल के दिया होगी तो के जा तेरा? कह दी, डांट ले देही ने, बहू सुणे सै आड़े, के सोचेगी? इब तो सासू ने कही सही सुसरा चढ़ गया। तो फिर बहू सुणे तो बहू ने बेरा भी तो पटना चाहिए ना। तो बता दी। अब पाछे घर में के बेटी रोटी बना दे, तेरा देवर खेत में जा रहा सै। तो इतनी बारी घरवासा में इतनी बारी रोटी बना करेंगे। बहू सुबेरे 5 बजे उठे सै, पहले तो उसे लंगार का करे सै, फिर रोटी टुक्का का करे सै, तो टेम तो लग गए सै। तो डांगर ढोरा का काम तू कर लिया करे, या बहू घर ते बाहर लिकड़ती बड़ती हांड है, अच्छी बात सै के? घर का काम निपटान लाग रही, वो थोड़ा सै? ओहो हो, मेरी सासू का आगे डंगरा का मैं करया करदी, अर इतनी मेर ना लेवे, लाग रहे सिर पे बिठाण नै इसने। मैं मेर कोना लेंता, ये थोड़ी बार पहला तू कह थी ना, अक वा बहू सुणन लाग रही है, वा ये सारी बात सुणन लाग रही है, अर किए दिन तेरे सिर पे चढ़ गई ना, आजकल की बहू ना तू जाणे है, तने ठा के एक ओड़ ने बैठा देगी, समझ गई? बैठेगी कि ना बैठेगी, फिर तै जरूर बिठा देगा। मैं तो मैं ना कहता, अच्छा मैं न्यू कहूँ था भागवान छोड़ इन बातां ने, हो जा काम। एक बात बता, मैं न्यू सोचूं हूँ, सुरेश ने भी ब्याह ल्याते हैं। देख, पूछण की बात सै के ये? रिश्ता आवे सै तो हाथ तले तै ना काढ़े, तने बेरा सागे कितना माड़ा टेम आवे सै। राममेहर तै मैंने बात करी थी, राममेहर ने मेरे आगे तीन चार रिश्तों की बताई है। ठीक सै, अच्छा, उस राममेहर पे के भरोसा करे सै? एक बार करवा दे सै रिश्ता, दूसरा दिन तड़वांदा हांडे सै। तो फिर यो रिश्ता भी तो इसला, राज आला भी तो उससे ने करवाया था, इसमें के घाट? तू बता, को कमी मान रही है? ठीक सै। कितनी बढ़िया, कितनी सपात्र बहू आ रही सै। जैसा ए रिश्ता भगवान करे, अर जब म्हारे सुरेश का भी जब किते बण जा ना बात, अर तो मैं तन्नै कहूँ गंगा नहाए हो जांगे आपां। बात तो ठीक कहो सो, दोनों बालक बरोबर के हो ज्या, सिर पर तै यो उलाहणा उतर ज्या। चिंता तो मन्नै एक खाए जाण लाग रही है। इब तू तो जाणे सै किस बात के ऊपर सुरेश का रिश्ता अटक रहा है, अर या बात लुकोण खातर राममेहर पूरे 5 लाख रुपये मांगे। 5 लाख रुपये बता क्यूकर दे दूं मैं उसनै धड़ में तै काढ के? वो थोड़ी आवैं पेड़ां कै लागे रूख अर तोड़ कर दे दिए उसती। अच्छा, तन्नै मेरे छोरे खातर 5 लाख घणे लागण सै के? के छाती पर धर के ले जाएगा? अक कोई लेके गया सै? तो तेरा छोरा मेरा के फूफा लागै है? मेरा भी तो छोरा ए सै, मन्नै कोन्या उसकी चिंता? तो लागै ए नै, तो इतना कोनी सोचा विचारी में बड़े, गधे सी दे दे पीसा काढ के। गधे ही यार, ले रही है तू तेरे बाप के तै। के रोला कर रख्या है? अरे राज। हाँ बाबू। अरे के बात, आज तू गया नहीं काम पे? बाबू, आज की छुट्टी थी। ले। अरे तो फिर छुट्टी थी, अर तो तेरा उठण का टाइम सै मेरे यार, हैं? सारा गाम उठ के गू खाण जा लिया, अर तू इतनी दोफारे ती गुदड़ां में पड़्या, तन्नै शर्म नहीं आती? रै तेरा बाप बूढ़ा आदमी, मेरी गेल्या खेत क्यार में जाके काम नहीं निमटवा सकै था तू, बेशर्म है। बाबू, तन्नै बेरा कोनी, कंपनी में कितना काम हो ज्या है, थक रहा था, आँख लागी रहगी। हम्बे, थक रहा था, वा कंपनी तेरे ताईं खड़ी है, है ना? तू ना होए तो कंपनी का दिवाला लिकड़ जाए। अरे हमने भी काम करे सै, हमने कोई हींग ना बेची, समझ गया? आंख्यां में आग घाल के तू बाबू कै बोलण लाग रहा, शर्म आनी चाहिए तन्नै। माँ, समझा ले ना बाबू नै। इसनै तो सर पे बैठा रखा है, समझा ले, समझाया कर इसनै किमे। अळगे बोल ले, लोग सुणै सै, क्यूं तमाशे दिखावै सै सुबेरे पहली? तो लोग सुणै, तू बता, एक बात बता। फिर के जुल्म हो गए? तो ये तेरे छोरे के कुकर्म लकोवण नै मैं लोगां के कानां में ताता शीशा गेर दूं? सुणेंगे वे तो, क्यों सुणाण के काम करया करो? माँ, मन्नै एक दिन छुट्टी मिलै है ना, सुकून का दिन तो निकलै कोनी मेरा। शनिवार एतवार की छुट्टी ए ना रह्या करै तेरी, 5 दिन जाए तू, 2 दिन आड़े ना ठाल मारे तू, मूधा पड़्या रह गुदड़ां में तू। तो 2 दिन भी तसल्ली तै ना रहण देते थम। 2 दिन तसल्ली में, 2 दिन तू छुट्टी मार जा है, 2 दिन की तेरी छुट्टी हो जा है, आधे तो फालतू दिन तो तू मेरी छाती पे नाचे जा है। आ भाई, आ गया। बाबू? कुछ ना बेटा, के रोला था ये घर की बात, और के। अरे के रोले हो थे, छुट्टी होगी, न्यू कह सै खेत में ना गया, वो एकला सुरेश लाग रहा सै, रोला यो सै बेटा, यो कह सै मैं थक रहा था, के हल पाड़ के कोई ना बाबू, मैं करण लाग रहा था। देख, एक तो इसनै देख ले, एक इसनै देख ले। मैं तो देखण लाग रही सूं, फिर रोऊं किसकै आगै जाके, टिक जा। तो थमनै मेरा काम ना दिखता है कि मैं के करण लाग रहा हूँ? ना बेटा, खूब दिखै सै। भाई, तू भी दिखै सै मन्नै तो। भाई, एक बात बता तू, एक बात बता। अरे, 12,000 पुलड़ी ल्यावै तू, 12,000 में के आवै है रे? अरे, तेरा रसोई रसोई का ही पूरा ना होता। तू मेरी गेल्या काम करवा तो कई लाखां की तो मैं साल में फसल पैदा कर दूं। बस, बस। मेरे गैल माटी गैल माटी ना हो जाता। माटी गैल माटी, हाँ, तू तो जेंटलमैन की औलाद सै भाई। बाबू, क्यों लड़ाई करण लाग रहे हो सवेरे पहले घर में? बेटा, मैं लड़ाई करके राजी कोन्या, मैं तो इसनै काम की बात बताऊं हूँ। इब अगला ना ही सीखै तो भाई मैं के करूँ? इन्हें तो मैं इतना भूंडा लागूं, इसनै अर इसकी माँ नै, दोनों नै इसा भूंडा लागूं, जणू कुत्ते नै भाठा दिखा है। तो जमा सोना का तार लागै सै, डट जा फेर इबे, के लेगा डटण का? रहण दे ना, तू छोरे के आगे बार बार मेरी गेल्या न्यू पेच मत फंसाया कर। के तो ये इज्जत करेंगे, के बहू करेगी मेरी इज्जत? बेरा सै के आगे टेम कौन सा आण लाग रहा सै, मुँह लाग रहा पट पट करण नै। अरे बाबू, रही बोलण की बात, इतना बोल के खुद अपनी इज्जत कम करवाण लाग रहा है तू। मेरी इज्जत कौन कम करेगा भाई? कौन कम कर सके मेरी इज्जत? न्यू ए चालूं मूंछां मरोड़ी लेके गाल में, ते राम राम की तूड़ी उड़ती चाले है। अर तू के सोचे है, तू काम ना करवाओगा तो मेरा काम ना होगा? एकले नै सारा जमींदारा संभाला है अर एकला ही संभालूंगा, मन्नै ना है जरूरत किसे की। तो फिर क्यों मेरे ऊपर दोष मारण लाग रहा है? तेरी खातर आगे और माड़ा टाइम आण लाग रहा है, तन्नै जा समझाऊं। आ जा भाई, आ जा। बाबू। सुन ली। सुन के ली, लेगी। ले जाएगी। पढ़ा देगी पट्टी। एक तू अर एक या बहू, ये दोनों जणी छोरे नै मेरे हाथां तै खो के मानेगी कती। घेटी में गूंठा दे दे मेरे, कटे आराम दे। किते ना खोंदा बाबू, थम तो बहम कर रहे हो, ठीक है, अगले नौकरी करनी हो, नौकरी कर लेगा। यो छोरा आया है, इतने इसकी चाह की, पाणी की, दूध की, रोटी टुक का किमे बूझी है? मेरे कानी न्यू देखण लाग रही, खाएगी मन्नै। पहले लड़ ल्यो, फिर दे दियो मन्नै तो चाह पाणी। ना बेटा, मैं बनाऊं सूं। अब तू इतना नहा ले, खेत में तो आया सारे। ठीक सै। चलो, किसे की खातर तो उठी। ओ, ब्रांड दे। मेरे ती दिखा दिए इतने। अरे, चाह का कप तो प्या दे। दूध का ले दूं तो? ना, दूध तो रहण दे, तू मन्नै बेरा किसे डोके प्याओगी। मरवा मरवा रुक्के तै हलक सुखवा दिया मेरा। भाई, यो छोरा भी सुरेश बेरा ना यार, इसका कद तक क्यूकर के रिश्ता बनवा री, जिम्मेदारी आन पड़ी भाई, या तो निभाना तो छोरे की उम्र लिकड़ती जाए। छोरा घरां बैठ गया ना, अर तो दुनिया इतने ताने मार देगी तेरे ऊपर जिसकी कोई हद नहीं। उफ। अरे तो चुप करे, सुन ली मन्नै तेरी सारी बात। सुन तो ली, मैं तो न्यू कहूँ सूं, ये आपने क्यों सुणावे है इतना? आप बाहर भी जाओ हो, बाहर का काम भी करो अर घर का काम भी करो हो। अरे तो माँ बाप तो सुनाण के हो हैं, तन्ने तो कुछ ना कहते। फिर आपने कहवे ना, वा भी मेरे बर्दाश्त ना होती, ठीक सै? कोई बात नहीं, थोड़ा सीळा काळजा राख लिया कर। मन्ने सुनावै हो, मैं बर्दाश्त कर रहा हूँ ना। तो फिर दोनों भाइयां ना बराबर क्यों ना राखते? सुरेश में और आप में फर्क क्यों करे है इतना? या सारी आग तेरी लगायोड़ी है। पहले बाबू गैल खेत का काम करया करता, किमे बोल्या करता, पर तन्ने तो शर्म आया करती कि मेरा धणी खेत में क्यों कमावै है। घाल दिया नौकरी, इब करवा ले नौकरी। शर्म की तो बात सै, आजकल कौन सा आदमी खेतां में काम करे है? थारे घर के तो पागल हो रहे सै। सारे पागल हो रहे हैं, तू तो स्याणी है देश में। करे सै बात। ये ले, गोबर तो पड़ गया, ठाणा में भारी भी लागी बणकिया का। ए माँ, तम क्यां तै घेर में काम करो सो? मैं रही अर। ए बेटी, तू तो रही, तेरे बाबू नै बेरा सै कितनी धमकाई सूं। सुदाए जोतिए सिर पर चढ़ गया, बोल्या, "तू तो इसी बहू आई सै, खाट पर तै उठदी ए कोनी, दादी बणगी।" अर कहवै भी ठीक सै बेटी, काम करणा चाहिए, इबे के मैं बूढ़ी होगी? बहू तो घर का काम करया करे, अर मन्ने घेर दिखा दिया इब तो पहली। फिर माँ, बहू क्यां खातर आया करे है घर में? काम करण खातर तो आया करे है। बेटी, घर ना काम थोड़ा हो ज्या सै, रोटी का, टुक का, झाड़ू, पोछा। आजकल तो बोले कहा करे, सांस ए कोनी मिले 2 मिनट भी। अर तेरी के लोह की देही सै? जी तो बेटी तेरे भी तो सै, आराम करण के दिन सै। अर कोई बात कोनी, ये तो मन्ने कर दिया। घर का बण गया के काम सारा? हाँ माँ, घर का तो मन्ने सारा काम कर लिया, अर आराम करण के दिन मेरे कोनी, तेरे सै। ले माँ, या झाड़ू मेरे ती दे दे। बेटी, क्यूकर दे दूं तन्ने झाड़ू? तेरा बाबू में इतना छो सै, मन्ने पीट देगा वो। बाबू किमे कोनी कहवै, मैं समझा दूंगी बाबू नै। दे दे झाड़ू उरनै। हे राम, कोनी मानै या बहू तो। तू जा भीतर ना, आराम कर ले। इब तो मन्ने कर लिया, इब के करेगी? चल, दोनों घर कानी चालांगे, छोड़ धर दे भी इसने तै भी। देख ले, आज गई है, फिर भी इस बहू नै गेल लेके गई है। के मैं समझा लिया। आगी? आगी। के बात है, तेरे पे एकली तै कोन्या बणता के घेर का काम? ना बाबू, इसी कोई बात कोना। माँ नै तो सारा घेर का काम कर राख्या था, मैं तो बाद में गई हूँ जब माँ नै सारा काम कर लिया। ए बेटी, रहण दे, घणी इसकी साईं दाईं मत भरया करे, आच्छी तरियां जाणू हूँ, चंभो चाली सै या, कोन्या काम में दीदा लागता इसका। ठीक सै, तेरे ती घणी बे कह राखी है मन्ने, तू समझ जा, मान जा। बार बार में एक बात मत कहा कर, मन्ने भी शर्म आण लाग ली है, कहती आणा ही बे। तो ठीक कह सै बहू, पाछे तो गई थी, मन्ने काम कर लिया था स्याणा, क्यां तै थम इतने गुस्सा चढ़ रहे सो? रहण दे, तेरा तो एक आओ छोरा कित जा रहा है। कोई बात ना बाबू, छोड़ो इन बातां खेत में जा रहा सै। चा बणा दूं थारे खातर? ए बेटी, मैं तो ना पींता, जा तेरी माँ खातर बणा दे, जा। मन्ने तो पी राखी है चा, मन्ने तो तगाजा है, मैं तो जाऊंगा एक बार। के बात है, कित सिंगरया खड़्या सै आज? सिंगरया के खड़्या हूँ, अर राममेहर का फोन आ गया, छोरे खातर रिश्ता देखण जा हूँ। अच्छा, या तो बहुत बढ़िया बात सै। फिर मैं न्यू कहूँ थी, तो उसका लाणा बाणा के सै? देख, माँ बाप तो उसके सै कोन्या, एक भाई है बड्डा। अच्छा। पढ़ी लिखी बताई, सुथरी बताई। अच्छा। तो मैं न्यू सोचूं हूँ, कलेश काट दूं हूँ, नहीं तो इसा ना हो, सुथरा बाळक सै, कोई और घेरा घाल जा। तो फिर के एकले जाओगे? तो मैं तो फिर उकड़े है सुरेश। सुरेश के उरे होगा बाहर नहीं? बेरा ना, मन्ने तो दिख्या ए ना, मैं तो न्यू तगाजा मान रहा हूँ, धके उड़े तो रिश्ता हाथ तै लिकड़ गया ना, फिर के मैं नहीं सै। मन्ने न्यू बता, रिश्ता देखण जा था, तो छोरा खेत में क्यों काढ़्या? आप तो इसा बण्या ठण्या बैठ्या सै, जणै बहू आपकी खातर ल्यांदा हो। बेहूदी डट जा, के मैं होता तू कह दे है। चाणचक फोन आया है उसका, अर तू रोज जाया कर, न्यू जा रखे। आ गया बेटा? आ गया। फिर लड़न लाग गए बाबू? बेटा, हम लड़ते कोन्या। चल, मैं किते बाहर जाऊं, तन्ने भी गेल चालना है। तैयार हो ले, जा, लत्ते कपड़े चेंज कर ले। कित जाणा बाबू, बता तो दे। अरे बता दूंगा, तू जा, पहले लत्ते चेंज करके जा। ठीक सै। तावळा आ रे। देखे, या बात बन गई है ना, अर तै न्यू ला ले बण गई, मौका चूके अर चूके। मेरी भी बात सुण ले। हाँ बे। उरे तो बोल ज्या सै, तेरा घर सै, रिश्तेदारी में जा सै, बड़ा फावड़गा बोलिए। तू मन्ने कती ए बावली बूझ ला रही है के? तू तो स्याणा भी सै। मन्ने कोन्या बेरा, भीतां के भी कान हो है। मैं न्यू कहूँ सूं, एक बार बोलण लाग जा सै ना, तो डटा ए कोनी, न्यू जाणेंगे। कोन्या बोलूं। बाप इतना बोल सै, तो बेटा तो फिर इसके बैर का होगा जमा। कोन्या बोलूं भागवान, डट जा, कोन्या बोलूं, डट जा। सारी बार पाछे मत पड़ी रहा कर। अरे यो काम करण का सै, इस बात में ढील ना करिए। अच्छा, न्यू बता देखे, इब तड़के नै छोरे नै ब्याह द्यां, पाछे उन्नै इस बात का बेरा पट्टा, कदे रिश्तेदारी बिगड़े। हे भगवान, गाम बसाए कोनी मांगते पहले ही फिर के। डट जा। पाछे बेइज्जती कार हो जा रे, पंचायत जुड़ती हांड्या करे। फिर तो न्यू कहण लाग रहा, उसका माँ बाप तो सही कोनी, एक भाई सै, काके ताऊ तो एक बार ब्याह में पीछे पल्ला झाड़्या करैं सैं, पाछे तै कोई ना राख्या करे लाला लीरी। चाचे ताऊआं का जिक्र कोन्या, मैं न्यू सोचूं तड़कै वा बहू आओगी, उसनै जब बेरा पटेगा, जब के रा होगा। आगे के आगे सोचांगे, इतनी लंबी ना उड़ारी भरे। ठीक सै, तो लेकर राम का नाम चालां। हाँ बेटा, हो गया तैयार? हाँ, हो लिया बाबू तैयार। चाल तो तगाजे तक। चल। दिखां, के सुथरी ढाल जाओ सो काम करके। ठीक सै स्याणी। ठीक सै। कित गए माँ बाबू? इब्बे तो उरे थे। बेटा, सुरेश खातर बहू देखण गया सै। बहू देखण गए हैं? हाँ। तो तम ब्याह करोगे सुरेश का? के बोलण लाग रही सै, थोड़ी सुभ सुभ बोल। ब्याह तो करणा ए सै, के बाळक सै वो? या बात तो ठीक सै माँ, मैं तो न्यूए पूछूं थी। ठीक सै, न्यूए पूछे थी, पी ले भी अच्छा, गया तेरा बाबू तो। ठीक सै माँ। भाभी। लगा कोई गाड़ी आई है, आ गए वे। आजा भाई, यो ए घर लाग गया। लॉक कर दिया बेटा गाड़ी। कर दियो बाबू। राम राम जी। राम राम। और ठीक सो? हाँ, नवीन आप ही हो? हाँ जी। अच्छा, बैठ बेटा, ले आओ, आप भी ले आओ कुर्सी। और बेटा, ठीक सो? हाँ जी, ठीक ठाक जी। और ठीक सो आप? हाँ, ठीक ठाक। अच्छा, वो राममेहर ने बताई थी आपके बारे में। ये लड़का है जी मेरा, सुरेश नाम है, तो मैं इसी के रिश्ते की बात कर रहा था। हाँ जी, बात तो करणी है, बाकी चाय पाणी की बताओ। ना जी, चाय पाणी तो रहने दो, घर तो रोटी पाणी खा के आए हैं। हाँ जी सुरेश जी, आप क्या करया करो? जी, मैं तो यो बेटा कंपनी में लाग रहा है। दो बेटे हैं मेरे, एक इससे बडला है, दोनों कंपनी में तड़के जाओ है, शाम नै आओ है, मैनेजर लाग रहे हैं, बढ़िया मोटी तनख्वाह लेवे हैं। चलो बढ़िया है जी, आजकल प्राइवेट आले सरकारी तै घणी कमावै हैं। देखो जी, हमने लोभ लालच क्यां का नहीं है, हमने तो सुख की छोरी छोरी चाहिए बस। देखो जी, मेरा तो एक ए बाण है, जो मेरी तरफ तै बनेगा वो मैं दूंगा। बाकी देखो जी, मैं अपनी बेबे नै आप तै एक बार मिलवा दूं। ना, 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 इसी कोई बात ना है, हमने फोटो देख लिया था अर कति दुखी होण की जरूरत नहीं है। भगवान की दया तै सब क्यां की मौज सै। अर बाकी मैं न्यू चाहूँ, साए चल रहे हैं, इन हफ्ते भीतर जै इनका रिश्ता पक्का हो जा है, अर तो बहुत भली बात। जै आप कहो, अर तो रामफल नै कह के मैं सुथरी ही तारीख देख कर आपके धोरै बेरा भिजवा दूं। हाँ जी, मेरे भी बाकी काम समझ में आ गया, कर देंगे जी, कोई बात कोन्या। चलो ठीक सै जी। देखे, एक हफ्ता ब्याह का रह गया है, सारे के सारे जने लाग जाओ तैयारियां में। के बात सुरेश, सब राजी सै, तेरा मुंह क्यां तै उतर रहा सै? भाभी, मेरा मुंह सही उतर रहा है। न्यू कह्या करै, अक झूठ के पैर ना होया करते अर वो घणी लांबी ना चाल्या करै। के मतलब, के कहना चाहवै सै तू? हाँ बेटा, ठीक बात सै। के बात सै, बता क्यों ना? बात तो या है माँ, बाबू नै अगले आगे सारी झूठ बोली, बोले अक मैं नौकरी लाग रहा हूँ कंपनी में। और दूसरी बात, जो दिक्कत सै वा ना बताई। अरे तो फिर के हो गया ना बताई तै? अरे दुनिया झूठ पे चाल रही है मेरे यार, एक झूठ छोटा हमने बोल दिया था। अरे तेरी भलाई खातर बोल्या होगा, तेरा बसाण खातर बोल्या होगा रे। ठीक कह सै छोरा, तन्नै कंपनी की क्यों झूठ बोली? अच्छे बोलो, सुथरा जमींदारा करण लाग रहा। तो जमींदारे नै आजकल तू जानती कोन्या, आजकल के बालक कोन्या मानते जमींदारे नै, पढ़ी लिखी सै वा। ठीक सै, तेरी बड़ली बहू नै किसा जमींदारा कर लेने दिया तेरे बड़ले छोरे तै। जो किमे काम करया मन्नै ठीक करया। देखे छोरे, बात सुण, घणा हरिश्चंद्र की औलाद मत पाक के, हो लेण दे जो काम हो सै। ठीक सै बाबू, जो हो गया सो हो गया, पर न्यू बताओ, आपने मेरे आगे जिक्र ना करया कि मैं छोरी देखण जाऊं हूँ? हाँ बेटा, तेरे आगे जिक्र करूँ, तू मेरे तै बड्डा है। अरे जो काम करूंगा थारे फायदे खातर करूंगा, मैंने जो फैसला लिया अच्छा लिया है। तो बाबू, मैं भी तो घर का सदस्य हूँ, मन्नै बता देता, मैं भी चाल पड़ता। मेरा बेटा, मैंने तेरी ए भलाई खातर ना बताई, तू ड्यूटी पै जा रहा था, फिर तू आवे भाजे, तेरी छुट्टी लागे, आनी बने, तनख्वाह कटे। है मेरा बेटा, मैं के तेरा बुरा चाहूँ रे? ना बाबू, मन्नै इसा लागे है, इस घर में मेरी बुझे कोनी। अरे बेटा, किसी बात करण लाग रहा है? अरे तम तो म्हारे अगले पास हो ना, अरे बेटा तम खानदानी बालक सो, इसी छोटी छोटी बातां में कड़े अलझ करेगे रे तम। समझाया कर ना स्याणी इसनै। के समझाऊं? ले रहा दिमाग पे न्यूए। दिमाग पे ना लिया कर बेटा, कि तू बाहर जा है, पब्लिक डीलिंग करे है, प्राइवेट नौकरी करण लाग रहा, लोगां के आम्है स्यामी होण लाग रहा, दुनियादारी तो तेरे समझ में आ ए गई होगी मेरा बेटा। न्यू कहा करूं बेटा, हाथी की पाड़ में सारे हाले। तेरे बाबू देख्या तो तेरी के कसर रहेगी? बता। और खुद देख्या है। माँ, क्यों जर भाई भी चल्या जा और तो गेल्या, कम तै कम भाई नहीं गया तो भाभी नै ले चालां रे। अरे बेटा, सारे जाके उड़े के करां हैं? सारे जने बोलां हैं स्याणी, के बेरा कुण से के मुंह में तेरे के बात लिकड़ जाए, उड़े भांडा फूट जाए। और उड़े बात जचा के आणी थी, बात बिगाड़ के ना आणी थी भागवान, ठीक सै? अरे एक काम करो, सारी फालतू की बातां नै छोड़ के अर अपणे तैयारियां में जुट जाओ, एक हफ्ते की तो बात सै। अर जा बेटी, तू चा बणा दे सारां खातर, जा, बड़ी स्याणी। ले चलो, भगवान खैर सुख राखै, कती गंगा न्हाए होगे। ठीक सै, गंगा न्हाए होगे। एक बात और कहूँ थी मैं। हाँ। मन्नै काम की ना कह दिए इब। पहला कुण सा तू सुण्या करती? घेर का सारा काम मैं करके आया करदी। हाँ। अरे देख, दो दो बहू आगी अर मेरी माला नै रंग ल्या दिया घर में। हाँ, ठीक है, तन्नै करया है जो कुछ करया है। बैठी ऐश करया करूंगी। बैठी ऐश करेगी, इतना तो बहाना और छा गया, दो दो होगी, हैं? देख कितनी राजी हो रही है, हैं, नाराज हो रही? राजी भी ना हो। देखिए, ये हाड गोडे चलते रहेंगे, थोड़ा बहुत काम करती रहिए, कदे इन बहुआं के कारण अड़ै न्यू पड़ी पड़ी सोए जा, जुड़ जाए कती। जमा ना जुड़न दे, करके काम अर दोनों बहू पिंडी दाब्या करेंगी। ओ, देख ले भाई, देख ले, करे कोए अर भरे कोए, हैं? बाबू। पिंडी माँ चांदणा में दबवाइए, कदे अंधेरा में घेटी तो पकड़ ले। अरे किसी बात करो देख। ठीक सै भाई, तेरी माँ काम इसे करा है, ये दिन करा ही पाओगी। तेरे के डेरे चालिए फिर। तेरे चढ़े हैं। है बेहुदा आदमी। देखिए, इतने डेरे चढ़ा दिए तन्नै, मेरे तो बाल और उड़ गए। माँ भी लागी खाज कोरण सिर में। भाई, इसके डेरे पाले और सै, इसने के मना कहे, मन्नै मन्नै कहा है, ये तो पूछा आले। आ बेटी, आए, तू भी बोल नहीं के मैं चुपचाप बैठी। हाँ, हाँ बेटी, चुपचाप क्यों बैठा है? इसका स्यामी जवाब दे, जिद इसका कालजा में ठंडक पड़ेगी। असल में इब्बे भाई है ना, इब्बे तेरा रंग चढ़्या ना है, तेरा परछावा पड़ लेण दे थोड़े बार, फिर देखे थोड़े दिना पाछे या डटे भी कोना, तेरे के तेरे पट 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 लागी ये रहेगी, है ना बेटी? सही कहूँ सूं ना? देख ना, प्रिया तो इसी बैठी सै, जणू गुड़िया बैठी सै, धोली मूरत बरगी। हाँ। है ना? मैं तो चाहूँ इसी थी, राम नै इसी दे दे। इब तो तेरा सपना पूरा हो गया। हाँ स्याणा, सपना पूरा हो गया। देखिए, बात कहनी पड़े। तो मैं तो तन्नै कह्या करता, 2 साल तक पाछे लाग रहा था, सुरेश नै ब्याह ले, सुरेश नै ब्याह ले। तू हवार ला रही थी ना, ना बावली, यो दिन तो 2 साल पहले दिखा दूंगा ना तन्नै। ठीक है, फिर वाही बात सै, पल्ला ही पकड़ रखा था, पहले क्यूकर आ जाए? बात या भी तो सही कहे, जन्म मरण और लगन, ये माणस के हाथ में कोन्या ना, ये तो ऊपरला जो करे है वो होए। ये न्यू दांत पाड़े जाओगे के? किमे काम धाम भी कर ल्यो, बातां तै पेट ना भरे। ना, बातां तो कोनी भरे, चाह तो भरेगा। सोनिया, चाह बना ले बेबे। ठीक सै माँ, बना के लाऊं। सारी बारी बदली नहीं कहीं जा तू, या नई नई आ रही है, कम से कम इसने भी सिखा किमे लक्षण। बाबू, कोई काम सीखण की जरूरत कोनी, मन्नै सारे घर के काम आवे हैं, डांगरां तक का भी करूँ हूँ। और ठीक है माँ, बाबू, चाह तो मैं बना ल्यूँ। ना बेटी, तो आराम कर, देख ले, तन्नै कोई लक्षण कोनी, सारा काम की चात्तर सै बहू। ना, न्यू तो ठीक कह सै। हाँ। बता, तेरा जी तो लाग रहा है उरै? जी तो लगाणा पड़ेगा। लगाणा पड़ेगा ना के मजबूरी सै? ना, वा बात ना है। इब तो यो ही मेरा घर है, उरे रहणा है मन्नै। और फिर एक बात बताऊं, माँ बाबू सब बहुत अच्छे हैं, मेरा जी लाग जाएगा। ठीक सै, अर किमे दिक्कत होवे ना तो बता दिए, कोई किमे कहवे तो, अर बुरा ना मानिए किसे की बात का। ना ना, मैं क्यों बुरा मानूंगी, मैं भी तो घर परिवार में रहोड़ी हूँ। पर एक बात पूछूं? हाँ, पूछ। मेरे तै न्यू बताओ, आप और जेठ जी एक कंपनी में काम करो, फिर भी वे जल्दी चले जावें सुबह और आप लेट जाओ। और दूसरी बात या, बाबू गैल्यां जाओ, क्यों? वो के है ना, भाई नै थोड़ा जल्दी जाणा पड़े है, अर मैं लेट जाऊं तो बाबू गेल थोड़ा खेत का काम करवा जाऊं। अच्छा, ना, ये आपकी बात बहुत अच्छी लगी कि आप बाबू गैला काम करवा के फिर कंपनी में जाओ हो। हाँ, नू है, बाबू बेचारा एकला तंग हो खेत में, मेरी ड्यूटी लेट शुरू हो है, तो मखा बाबू का सहारा हो जाओगा किमे। सही है, तो वो भी बाबू की इतनी उम्र ना रह रही कि बाबू एकला काम लाग्या रहे। हाँ, या तो तू सही कहे है। ठीक है, सो जाओ। ठीक है, चलो। के बात होगी स्याणी, पूरा का सारा काम भी हो गया और फिर भी घर कानी ना आई तू? मेरा उस घर में बड़न का जी भी ना करदा। के हो गया इसा? के हो गया के? कोई प्यार तै बोलता ए ना मेरे तै। तो प्यार तै बोलना, तेरे के गोली मार दी? गोली तै भी भुंडा काम हो रहा सै। उसतै कोई भी काम कोनी करवांदा। और मन्नै, मन्नै माँ हुक्म झाड़ के उरै भेज देवे है। अरे पहले तो थोड़ा बहुत काम भी करवा दिया करदी, ले बेटी मैं करूँ, तू ना करे। अर इब, इब तो नू बोले है, बेरा नी मन्नै के बिगाड़ दिया उनका। ना भागवान, इसी कोई बात कोनी। रहण दे, तू भी बोलण जोगा सै के? ना तो तेरी पहला बूझ करी, ना तेरी ब्याह में बूझ करी, अर मेरी बूझ और खत्म करवा दी तन्नै। यार, तू मन में के पाल रही है, नू तो बता दे मन्नै। मैं तो किम्मे कोनी पाल रही, जो देखण लाग रही सूं ना, वो ही बोलण लाग रही सूं। क्यूँ, वा के किते की महाराणी आ री सै? अर मैं सारा दिन नौकराणी की तरियां काम करे जाऊं। वा नई नई आई है, जिस रंग में ढलेगी, जब ढल जाएगी बाद में। देख लूंगी, पुराणी होए पाछे तेरी माँ कितना काम करवावैगी उस पे। तू भी तो नई नई आई थी, जब माँ तेरे गैल करवाया करती ना काम। ठीक सै तो, इब उरै बैठ के मेरा दिमाग तो खराब करै ना, जा घर नै जाके किमे काम कर ले। सारा काम तो हो लिया, चल तू मेरे साथ चल, उरै बैठी बैठी बेरा के के सोची जागी, चल खड़ी हो। ठीक सै। माँ। हाँ बेटी। माँ, रोटी तो मन्नै बणा ली, न्यू बता द्यो सब्जी के बणाणी है? रोटी तन्नै क्यूँ पोई? सोनी आप बणा ले अर घेर मत आके ना। माँ, फेर के हो गया? घेर में काम करने जा रही है वे भी, अर मैं बणा ल्यूँगी, घर नै तो हूँ। तू क्यां खातर बणा लेगी? और काम थोड़े हैं तन्नै? ते के बात होगी? या बणा लेगी ते के हो जाएगा? हैं? धरती टूट जाएगी? हाँ, धरती टूट जाएगी। माँ, और काम नहीं सा, के काम करूँ मैं? घर के काम में भी बेबे हाथ बटवावै है। हो री सै बेबे, जितना भी करना है तो उसे नै काम करना सै, अर तन्नै कुछ भी नहीं करना सै। नहीं, क्यां नै करना है, इब ताईं वाए ना करती आई है? हाँ, इब ताईं वाए करके आई है, अर इब भी वाए करेगी। बात सुण, मन्नै तेरे तै कई बार कह रखी है, एक हांडी में दो पेट मत करया कर तू। माँ, ठीक कहै बाबू, बेबे का आए पाछे तन्नै सुख होया ना, तो मेरा आए पाछे उननै भी तो किमे सुख होणा चाहिए। ए, हो रहा सै सुख, जिब मन्नै बोल दिया ना तो बोल दिया, किमे काम नहीं करेगी। सिर्फ नहाया धोई अर आराम करेगी। ए बेटी, या तो न्यूए भांड्या करै, ठीक सै, जाणू हूँ मैं शुरू दिन तै जिसी सै या। जा बेटी, तू निमटा ले अपणा काम, जा। वास कहण लाग रही। के कही सै मन्नै, किमे काम नहीं कर देगी। तू न्यू मत करया कर, एक नै काख में अर एक नै लात में, समझ गई? कर राखी सै, अपणा काम तो काम राख्या कर। तेरे तै कई बार कह राखी है, एक नै काख में अर एक नै लात में मत राख्या कर, ये ढूंढ नै मूधा मारेगी तू। फालतू बोलण की जरूरत कोनी सै, जितना कहा जा ना उतना ही करया कर। फालतू भी मैं बोलूँ हूँ। और कौन बोलै सै? बाहर करके आओ, खेत क्यार का सारा का सारा निमटा के आओ, आके तेरी सुणो, हैं? ना, मैं तो कुर्सी घाली बैठी सूं। कुर्सी घाली बैठी हो। रहण दे, तेरे भों भरे में किसे दिन जोक का लठ मारेंगे, तेरे खोपड़े का कबाड़ा खोल देंगे ये दोनों बहू। तू तो मार मार धाप लिया होगा, ये बहुआं पै और मरवा लिए। तू सुधर जा, मन्नै तेरे तै कई बै कह ली है, ठीक सै, लबर लबर खाए जा, चबर चबर बोले जा है। दाणे हो जा खाण नै, कुणबा हो जा जाण नै। बस बस ए, बुढ़ी होगी तेरी साकी सुणदी सुणदी, सुणगी तन्नै? तो फेर सुण सुण के तन्नै मानी तो एक भी कोन्या। चुप ले, होण का के लेगा इब? के हो गया माँ? अरे के हो था? तेरी बल्लो नै पूछ ले, के हो था? सवेरे जाके बैठी थी ओड़ै, बाड़ा का मैं। तो माँ काम करण लाग रही थी। ओहो, या काम करे थी, काम तो प्रिया नै करया सारा। फेर माँ, ब्याह में घणा ए सांग खिंड रहा था, वो संगवाया, अर ठाण बाहर नै घणे दिन हो गए थे, कचरा हो रहा था, टाइम तो लाग जाया करै सै। अर तू छोटली बहू का के नाम ले है? उन्नै किमे काम करया भी आज ताईं? तू करण दे तो वा करै किमे। सारी रोटी प्रिया नै पोई सै, अर एक या सै, जाके नोहरे में बैठगी, जणै काम ना करणा पड़ेगा, आऊंगी इतणै सारा काम बण्या पाओगा। फेर के हो गया माँ, जे उसनै काम कर दिया तो? मैं भी तो घर का काम करूँ सूं सारा, मैं के लोह की बण रही सूं? इसी बहू आ सै, इसी बहू मैं सूं। माँ, तेरी गलत बात सै, तू दोनों बीच में भेदभाव कर रही है, मेरा सुरेश के बीच में न्यू ही भेदभाव करे है तू। अच्छा, किमे घणा कोनी बोलै सै बहू के स्यामी। इसमें बोलण आली के बात होगी माँ, बात काम की ए तो सै, उसतै भी करा लिया कर थोड़ा बहुत काम। एक कर राख्या सै रोटी पो दी नै, जाके कोई फाड़ी गेर ले साग की, चोक दे, टिकड़े खाए जा। मंदी बोल ले, गाल का घर सै, लोग बाग सुणै भी हैं, कान भी सैं उनके, के इज्जत रखेगी तू मेरी? तो फेर लोग बागां के के काम कोनी होंदा? अक उनके घर में के मैं बोल दूं किमे और? तू के बोलेगी? सब दिन तू बोले ना चाहे, पाड़ तै वाड़े मत रख्या कर, तेरे तै कई बै कह ली, देखा था ना वासिंग की बहू गेल्यां के बणी थी, पाड़ तै वाड़े करया करदी वासिंग की बहू, दोनों अपणे घरां जाके बैठ गई, एकली पड़ी शहर खाट में। मेरी माँ, तू तो इसी बात कर रही है, जणै सोनिया किमे काम ना करती। हाँ बेटा, कोनी करदी। देख ले बाबू। भाई या ना मानै, ठीक सै। प्रिया के पीछे भुगतण लाग रहा हूँ उसनै शुरू दिन तै। आज ताईं मेरी एक बात इसके भेजे में पड़ नहीं ली है। प्रिया के आए पीछे उसनै न्यू पूछ, घर का काम का के हाथ लगाया सै, अर कोनी करण दूं, या ए करेगी। नहीं, काम के तो तन्नै करया है अर के तेरी बहू नै करया है, है ना? हाँ। माँ, अन तेरी बात तै घर पाटेगा। अरे पाटेगा, पाट जाएगा, देख लूंगी घर नै भी। फेर बहू नै कोनी करण दूं काम मैं तो। रहण दे, ये दोनों अपणे घर नै जाके बैठ गई है ना, बुढ़ापे में किमे ना बणै तेरे तै, समझ गई? हाँ, दे दे सलाह तू। मैं सलाह ना देंदा, मैं तन्नै न्यू कहूँ, जब कोई सी ऊंच नीच सोच गई ना, अर कोर्ट कचहरी होगी, अर बस, बस, है, डट जा। तो डट जा, बूढ़ी हो रही है, उम्र कैद बैठवा देंगे, कोई सी नै किमे खा पी के जी दे दिया तै। बूढ़ी हो रही है, मरी ए लिकड़ेगी जेल में के। जाके उस बैठक में बैठ जा, आड़ै दंगालण की जरूरत कोनी सै। बहू छोरियां का घर सै यो। बैठक में बैठ जा, बैठक में। तो इसा भेदभाव क्यों कर रही है माँ, तू न्यू बता तू। वा नई है तो इसका मतलब थोड़ी है कि वा काम के हाथ ना लगावेगी। बेटा, तू इतना जोर तै ना बोलै, तेरी बोड़िया सै वा, ठीक सै? अर तन्नै के बेरा सै के आच्छा सै अर के गलत सै? ना, मन्नै के बेरा सै, तू न्यू रेगड़ू। और रेगड़ू तै भी कम सै। अर सारा काम मेरा बेटा सुरेश करै सै, तो ले सै एक बहाना कंपनी का अर चल पड़ै सै। डट जा तू, रहण दे। इब तू उन बहुआं में लाग रही थी, इब तू इन दोनों छोरयां में लाग गई। अरे बस लेण दे इन दोनों के ढूंढां नै, इस घर का क्यों घेर बनाण पर लाग रही है तू? अच्छा, इब मन्नै घेर बना दिया। हाँ। ठीक सै, के कह्या करदा जिद, अक इस बहू नै इसी आगी, कंपनी में लगा दिया, मेरे गेल काम कोनी लगाया, आज तो नहीं इसी आगी, मेरै आण लागी। देखे, मेरी बात सुन ले। तै बिना गेडी का लोटा सै, जी करै सै ना नीनै पलट जा सै। मेरी सुन ले, मैं तन्नै सोचूं हूँ अक इन दोनों का बसा घसा रह जा, पर तू कोन्या बसण दे इन्नै। देखे, एक बात बता, उस छोटली बहू नै बेरा कोन्या क्याहें का, उसनै ढके ढोल सै, ढके रहण दे, ठीक सै। ये तेरे पाड़ तवाड़े, किसे दिन तू तेज बोलै, तेरे मुंह में तै किमे लिकड़ी पावैगी, वो बहू नै बेरा पट जागा अर वा जाके घरां बैठ जाएगी। क्यों छोरे के ढूंढ का नाश कराण लाग गई तू बेशरम? मेरा तो के बेरा, बेरा पाटैगा कि ना बेरा पाटैगा, तै किसे दिन भांडा फोड़ैगा जरूर। मेरे ऊपर जाड़ बजाए जा तू तो, मैं तो यो चाल्या। भाई रे, तू जा, लिकड़ ले। मैं घंटे पाछै रोटी, मैं ताश खेलूं भाई, या तो मारैगी। ताश हो कह्या करै स्याणा आदमी, ताश अर घर का नाश है, तन्नै तो बिठा रख्या है यो बेड़ा गर्क है। कमी तन्नै ना छोड़ राखी माँ। हाँ, हाँ बेटा, मन्नै तो आपे कोनी छोड़ राखी, मन्नै जोड़ जोड़ कर दिए, थारा गू मूत कर दिया। वो स्याणा आदमी कह्या ए करै। तू सरेआम भेदभाव कर रही है और सबनै दिखण लाग रहा है यो। या लाल लत्त आली आ जा है ना बेटा, जिस सबकी जबान चालण लाग जा सै। लाल लत्त आली छुटणे का भी आ रही सै। अरे, ई भाई सै। फिर? तन्नै भी कोनी सुहाई। हाँ, उसनै सिर पर बैठा ले। अर इसनै आंगली पकड़ के डाले। क्या डाली? और ना तो, न्यू कह वा तो काम ना करै। तन्नै कोई काम कोनी के? एक तो गया सै माथा मार के, जाके कर ले काम अर करवा दे। ना, मैं के करूँ काम? काम तो सुरेश करै है। के जा सै, सवेरे लिकड़ै सै, कंपनी में तो आंदे मुंह बाके पड़ै सै। तो वो भी काम होगा। ओ बस, बस, झंडे लहरावां बेटा तेरे तो काम के। ठीक है, ढंग तेरा, करवाओगी तू घर का नाश। मैं कराऊंगी। न्यू कोनी बेरा, माँ नै तो डांट राख्या सै यो, जब मैं ना होंदी तो कदे का बेड़ा गर्क हो ले रही बना। बड़ ज्या भोर में, इस तै पाछै और किमे दिखदा ए ना, ना तो लुगाई दिखदा, लुगाई तो घेर दिखा सै बेटा, ना यो कमरा दिखा सै। बेरा ना के गो बह रही सै इसमें। बाबू। हाँ बेटा। के परवा दिया तन्नै मेरे तै यो? अरे दुखी हो रहा हूँ। मैं के करूँ, मजबूरी सै। कोई बात ना, मैं के राजी हूँ तन्नै दुखी करके। ये वो बहू के आगै न्यू कह राखी है, अक तू प्राइवेट नौकरी करै है, मैनेजर लाग रहा कंपनी में। ये बता, तू उड़ै कंपनी में कुर्ते पजामे पहर के जागा बेटा? ये तो कपड़े पहर कर बैग टांग के तो जागा, उसकी हमनै आंख बांधणी है। देखे उसनै बेरा पट गया ना, अर तो खड़्या खोड़िया कर देगी। तो बाबू, झूठ बोलनी जरूरी थी? सीधी सीधी कह देंदे, अक छोरा तो खेती करै है। अर इतनी तो मैं भी जाणन लाग गया उसनै, बहुत समझदार है इन चीजां में। झूठ तै बढ़िया, बोले मन्नै साची बता दे किसी चीज की हो तो। बेटा, ये पहले मन्नै के बेरा थी, पहले तो मैं न्यू सोचूं था ना, अक मखा कदे देखा इसनै न्यू बेरा पट जा जमींदारा करै है अर नाट जा। पहले तो मन्नै न्यू था, इब मन्नै बेरा पट्या है के बहू तो समझदार है, पहले बताए देता तो ठीक था, पर इब तो जो कही गई वा कही गई बेटा, इब तो के है। बाबू, मैं तो बुरसट दाब दाब के दुखी हो रहा हूँ। या बेल्ट देखिए कितनी करड़ी है। बेटा, थोड़े दिन की बात सै, डट जा, ठीक सै। मन्नै ना एक बै न्यू देख लेण दे, एक बै ठीक टाइम आ गया ना, मैं बहू के आगै सारी बात साची बता दूंगा। बाबू, वो कद आओगा ठीक टाइम? अरे बेटा, आ जाएगा। न्यू कह्या करै, बखत तै पहले अर भाग्य तै अधिक किसे नै नहीं मिल्या अर ना ए कदे मिलै। पर बाबू, वह बात सै, जब बाद में किमे दिक्कत होगी, जब के करेगा? अरे पाछे की पाछे देखांगे मेरा बेटा, इतनी आगे की नहीं सोचा करते। बाबू, ठीक सै। सोच के तो सारी चालनी पड़ै है, मन्नै बेरा है ना, फिर मेरै दिक्कत के सै? अरे तो फिर तेरी दिक्कत तो हमनै भी जाण सै, पर एक बात बता, इब ब्याह हो गया, ब्याह पाछै तन्नै वा छोड़ के कित जागी? माँ बाप इसकै ना, चाचे ताऊ इसकै ना, मामे फूफे इसकै ना, यो एक छोरा सै इसका भाई, यो इसका भाई इसनै कई एक दिन ती अपणे घरां बैठा के राख लेगा। ब्याह पाछै अपणी बाहण नै कोई ना बैठा के राख्या करै, तू टेंशन मत ले, बेरा पट जाएगा तो कित जागी? आड़ै रहेगी या और कड़ै ठिकाणा है? अरे म्हारी ए खोर में खागी। बाबू, तू तो सारी बातां नै ओळी लेके our new सोचै है, अक किम्मे होए जाओ, कुछ ना हो, बस मेरे छोरा का घर बस गया, वा ए बड्डी बात सै। अरे बेटा, फिर या छोटी बात सै, तू अपणे आप पे देख ले नै, जै किसे के आगै साची बता दूं है, मूल भी कोई नाड़ ना मोड़े। अर फिर तन्नै कोई बताए पाछै, अब वो तो शुक्र सै गांव में किसे नै बेरा कोनी, ना तो भांजी मारते हैं। तो बाबू, एक बात बता, मेरा ब्याह करणा जरूरी था? भाई का ब्याह हो रहा था, बंसबेल तो अपणी उड़ै तै भी चाल पड़ती। बेटा। पर न्यू किसे ती धोखे में राखणा, मन्नै तो बाबू अच्छी बात लागती बेटा, कोनी। कोई बात ना, अरे मैं एक बाप सूं, अरे तड़कै मन्नै भी पां पसारणे सै, मैं घणा बड़ा, घणी उम्र ना रह रही मेरी, भतेरी बड्डी उम्र हो रही सै, घणखरी जी ली, थोड़ी ए रह रही सै। अर तड़कै मैं चला गया ना, फिर साबत उम्र पछताओगा। मैं न्यू सोचूं हूँ, मेरे जींदे जी या जिम्मेदारी और रह रही है, या और पूरी करके चला जा। तेरा ढूंढ बस जाएगा ना, फिर मैं अपने आप आराम तै पां पसार जाऊंगा। फिर ना मन्ने चिंता क्यांहे की मेरा बेटा। बाबू, मेरे तो यो डर रह जा है, अक यो बसा बसाया ना उजड़ जा किसे दिन, फिर कित्ते जोगे ना रवांगे। कित्ते गाम में। तू न्यू सोचे, गाम में किसे ना बेरा पाटे, जै एक आदमी नै बेरा पाट गया ना, जब्बे पोल पट्टी खुल जाएगी। तो बेरा क्यूकर पाटेगा? अखबारां में आवे के म्हारी बात सारी? हम बतावां हैं जब बेरा पटेगा किसे नै। मेरी माँ और भाभी कुकर लड़े जां आपस में, और मेरी भाभी का सुभाव तन्ने बेरा है। देख, चिंता ना करे तू, ठीक सै। यो ऊपर बैठा ना लीली छतरी आला, यो सबका रुखाळा सै। अर इसे नै म्हारी सारी बातां का बेरा भी है, अर हमने यो ए बचावेगा। तो बाबू, यो न्यू तो ना कहता अक झूठ बोल के किसे की जिंदगी बर्बाद करो। बेटा, हमने किसकी जिंदगी बर्बाद कर दी, बता? हमने किसे का चोरी कर दी, किसे का डाका मार लिया? बाबू, थम भी इतने भोले ना बणो। थमने न्यू बेरा अक मेरे के दिक्कत सै के नहीं, अर थमने उन तै एक बार भी ना बताई। सच्चाई बता दे और तो के बिगड़ जावे? अरे तू एक बात बता बेटा, हैं? अरे 4 दिन तै उसकी गेल्या तेरा रिश्ता जुड़े नै होए है, तन्ने उनकी चिंता घणी होण लागी। अरे मैं तेरा बाप रे, मैं 25 साल तक मन्ने तू पाल्या पोस्या, पढ़ाया लिखाया, तू जेर तै शेर कर दिया, हैं? अपने तै ऊंचा लांबा चौड़ा कर दिया तू। अरे तन्ने मेरी तो चिंता कोन्या रे? बाबू, चिंता तेरी है, जब्बे कहूँ हूँ, पर मन्ने झूठ तै डर लागे है। झूठ तै बड़ा पाप कोई ना होता धरती पे। कुछ ना होता, चिंता ना करे, तेरा घर बसावण खातर झूठ बोली है, ठीक सै। अर जै एक झूठ बोले तै किसे का घर बसता हो ना, वो झूठ 100 साचियां तै बराबर हो है। देख ले बाबू, बाकी ले खेत आ गया, मैं कपड़े बदल आऊँ हूँ। हाँ, ठीक सै। हाँ, तू लत्ते बदल्या, मैं पाऊंगा तन्ने उड़े किले में, आइए। ठीक सै बाबू। बाबू। हाँ बेटा। के इतनी करड़ी टी शर्ट ल्या के दी, पेट भी चलण लग गया सारा। बेटा, ठीक थी या टी शर्ट जिस टाइम पे ल्याया था, इब होई है या, थोड़ा सा कस्सी का काम और माड़ा बत्ती कर लिया कर बेटा, देख तेरा पेट लिकड़या। कोई ना बाबू, इब कई दिन हो गए थे काम करे, ज्यां तै घणा हो गया। कोई ना, महीना 20 दिन लाग्या रहेगा ना लगातार, न्यू कस्सी का काम करे जागा। यो पेट तै बेटा तेरा टोया भी ना पावे। ठीक सै बाबू, तू आराम कर ले थोड़ी देर, मैं कर लूँ आप पे। ना, आराम के कर ले, मैं एक बार पाणी की बोतल भर ल्याऊँ तेरी खातर, हैं? हाँ, ठीक सै बाबू, ल्या। ठीक सै, कर ले तू इतने। प्रिया, एक बात तो है, तेरे आए पाछे घर के कामां का बेरा ना लागता। पहले मन्ने पूरे घर का झाड़ू पोछा करण में 2 घंटे लाग जाया करते, अर इब आधे घंटे में आपां सारे घर का काम सरका देवां हां। फर्क तो सै बेबे, एक तो एक जणी करे अर एक उसे काम नै दो जणी करे। दो हाथां का, चार हाथां का बहुत बड़ा फर्क हो जाता है। न्यू करियो, रोटी थम बना लियो, सब्जी मैं बना दूंगी। ठीक सै बेबे। ठीक है। हाय प्रिया, क्यां तै पोछा मारण लाग रही है? अर तेरी हिम्मत किस तरह होगी इसतै काम देण की? फिर माँ के हो गया, जै उसने काम कर दिया तो? मैं के नौकरानी सूं घर की? माँ। अच्छा, माँ। तन्ने बोला किमे? माँ, मन्ने अपनी मर्जी तै मारा है पोछा। Our new बेबे पे हाथ किस तरह ठाण लाग रहे हो थम? दांव उठा दिया बेटी, जी मैं तो नाट रही हूँ ना काम तै। माँ, मैं क्यों ना करूँ काम, न्यू बताओ मेरे ती। अपने घर में भी तो करया करती। अपने घर में करया करती बेटी, अर उरा कोन करना। या के काम आवैगी? या हो री खा खा के पथवारी सी। ना हजार बार कह रखी, तू काम ना करया करे, फिर भी तेरे समझ में कोनी आ रही। फिर पथवारी सी हो रही हूँ तो मेरे लोग की कमाई खाऊं सूं, थारी कमाई कोनी खाऊं। घणी ना बोले, आई लोग आली। माँ, ठीक तो कह है वे, कितना काम हो जाए घर का, एकली क्यूकर करेंगे? दाम करेगी। माँ तो नू चाहवे सै, मैं नौकरानी बन के रहूं अर ये मालिक बन के रहवे। ना, ना बेबे, हाँ। मैं तो ना मालिक बनना चाहती। माँ, क्यों तू म्हारे भी मन पड़वावे है? अच्छे काम कोनी है तेरे। मन के पड़वा दिए बेटी इसमें? जो बात कही है, ठीक कही सै मन्ने, कौन सी गलत सै इसमें? फिर माँ, मेरे क्या हाथ टूट रहे हैं? मैं क्यों ना कर सकती काम, न्यू बता। ये तू नई बहू सै, ज्यां तै नहीं कर सकती। माँ। सारी जिंदगी काम ए करेगी, के भै भै लगा रखी सै? फिर माँ, मैं भी तो बहू ए सूं, मैं के सूं और इस घर में नौकरानी सूं के? तू सै ना, घणे दिन की होगी आई जाई, ठीक सै, तन्ने सारा बेरा सै बाहर भीतर का। तो माँ। अर या याणी स्याणी सै। कौन सा मैं खेत में काम करूँ हूँ, अक घेर में करके आऊँ हूँ, घर का ही तो करूँ हूँ। प्रिया, चाहे तन्ने कितनी समझा ले, फिर तेरे बेटी समझ में कोनी आवे। तेरे आगे तो वो हो रहा है, भैंस का चाहे कितनी बीन बजा ल्यो, उसका कोनी दिमाग पर चढ़दी बात ने। और कर लेगी, इसका क्या बिगड़ रहा है किमे? सब्जी मैं बना लूंगी, रोटी तू बना ले, इस तरह लाग रही है ज्ञान बांटण ने। और खबरदार है, जाके इसने काम की कह दिया तो। सुन गी तन्ने, मैं आंख्यां में का जी ले लूंगी तेरा। खा गी मन्ने न्यू देखा आड़ी आड़ी। सत्यानाशण, नी भागी देगी। इसने मैं बनाऊंगी बहू आली। सुरेश के ब्याह तै मैं भी राजी थी, पर मन्ने के बेरा था उसका ब्याह होंदे या बुड्ढी नू रंग बदल जावेगी। आहा, ले खेत क्यार का भी हो गया, एक दो टूक खाकर बाजार में जाऊंगा। बाबू। हाँ बेटी। बाबू, मन्ने आप तै एक बात करनी थी। हाँ बोल बेटी, के चाहिए? ना बाबू, चाहिए किमे कोनी। वो माँ ने है ना, आज बेबे पै हाथ ठा दिया। अरे बहू पै हाथ ठा दिया उसने आज? हाँ बाबू। या ए कसर रह रही थी। अर किमे बात भी ना थी, हम तो झाड़ू पोछा करां थी मिलके, बस इसे बात पे बिरचगी अक इस पे पोछा क्यों लगवाया? क्यों बाबू, मैं घर के काम क्यों ना कर सकती? या डाकण है, कित गई रे? सुणै है, आइए एक बै। नाश करेगी। बाबू। या मेरे घर की खुशियां खोस है। ऊ धमका दे, हाथ ठाणा। ना मैं के बहरी सूं? बहरी सै, हैं? एक बात बता, तेरे हाथ घणे चाल्ले हैं के? बहू के ऊपर तन्ने हाथ ठाया किसा? देख, बोलती हो तो। छो छो में उठ गया जी। छो छो में उठ गया? बाबू, न्यू हाथ ना ठाओ। ए बेटी, हाथ ना ठाऊं तो और के करूं इसका? हैं? ए छिनाल, तन्ने शर्म नहीं आती? आखिर तू भी एक औरत की जात सै। ए, इस बहू के ऊपर हाथ क्यूकर ठा दिया तन्ने? तन्ने शर्म नहीं आई? कित तै ला रही है तू इतना कालजा? ए बेशर्म रांड, बोलती क्यों ना आई बे? पेट में जीभ पड़ गई? पेट में जीभ ना पड़ी, छो छो में उठ गया जी। तेरा छो इसा के हो गया? हैं? छो मेरे भी उठे है। ठीक है, जी तो इसा करे है, तन्ने लात घूंसे की मशीन में देके तेरा सण कर दूं। पर न्यू सोच के देखे, घर की शांति भंग हो जाएगी, लोग तमाशे देखेंगे। आज से पहले तो तन्ने घणी पे तोड़ दूं मैं। न्यू सोच के मैं कोई बात ना, आ जाएगी बाज, आ जाएगी बाज। ए शर्म किते की? बहू के आगे तो चुप हो जाए, किमे तो शर्म कर। नहीं, एक बात बता, इब तन्ने डर भी लागे, तन्ने शर्म भी आवे है। पहले कित जा रही थी, जब मैं घर में ना होता, जब तू क्यों जा रहा, शक्तिमान आ जाया करे के तेरे मां? मेरे आगे ना बोलती इब तो। जिब तो बात दूसरी थी, अर इब बालक ब्याह दिए, तड़के बहुआं के ऊपर हाथ ठावे, वो के सोचेंगी, अक यो तो न्यूए पिटता होगा अपनी साथ। बात सुन ले, घणी मत बोले, ठीक सै? इब भी थप्पड़ तले खड़ी है, पट पट तेरी जबान चालण लाग रही है। एक बात बता, या नई बहू आई है, इससे पहले कौन काम करया करता? वो बढ़िया बहू करया करती ना सारा काम। घेर का। बीमार होया करती, तेरी तो दवाई का, गोली का, तत्ता पानी करया करती, सब काम वा करया करती। कानां में काना लिकड़ै, के पर्दे पाड़ेगा, डट जाए तो। पर्दे नहीं पाड़ेगा, मैं तन्ने जीता मार दूंगा, बता दी है। हाँ, या तो दिखे ही सब। मेरे घर ने मेरे ढूंढ न रह लेण दे। बहुत मुश्किल तै मन्ने या इज्जत कमा राखी सै। अर न्यू कह्या करे इज्जत कमाणी आसान होया करे, इज्जत बणा के राखणी मुश्किल होया रे। अरे मन्ने कमाई भी अर बणा के भी राखी, नाश करा दी मेरी इज्जत का तू। तो के जुल्म हो गया? गलती इंसान तै होंदी होगी। तू इंसान कोन्या, इंसान कोन्या तू, हवाड़ा सै हवाड़ा। पटी जा, बस यो काम है तन्ने। चा की घूंट बनाई थी, वा भी कोनी पीण दी। चा की घूंट है। टिकड़े तो खाणे क्यां ने देवे थे? मन्ने टिकड़े खाणे थे। ये बाजार में जाए दो टूक खाण की सोची थी मन्ने, के बेरा तू खवाओगी मन्ने पलोथणे। काम कर ले, चीर ना कढ़ावे, जान तै मार दूंगा। बकवास करे है। ए बहू, एक चा का कप दिए। बेरा ना, इस घर में सारां का के हो रहा है, वो उसका मारै है, वो उसका। मेरे तो किमे ना, इब तो पड़गी होगी तेरे कालजे में ठंडक। पर बेबे, मन्ने के कर दिया, न्यू बता दे। कदे तू न्यू सोच के घणी राजी हो रही हो कि मैं घर की नौकरानी बनगी अर तू घर की मालकिन बनगी। पर मैं तो इसा किमे ना सोच रही। अर तम मेरे पे क्यों छो मारे हो? मेरी के गलती है? तेरी गलती तो कोई कोनी, पर तेरी या खुशी भी घणे दिन की कोनी। के मतलब? के मतलब नू सै, असली खेल का तो तन्ने बेरा ए कोनी, के घर के तेरे गेला के खेल खेलण लाग रहे सै। मेरी गेला खेल? बेबे, तन्ने मेरी कसम है, मेरे ती सारी बात बता दे, अक के बात सै। तो सुन मेरी बात। तू देख, तन्ने आड़े के करना है। इतना बड़ा धोखा करा इनने मेरे अर मेरे भाई की गैल। म्हारी के गलती थी इसमें? बेबे, मेरा फर्ज था तेरे ती बताना, इब तू जाणे अर तेरा भाई जाणे। फर्ज तो के था, सबका अपना अपना मतलब था ना। इसे बताण आली थी या तो ब्याह होंदे क्यों ना बताई? बाबू, आज तो मैंने फिल्म मिस कर दी। अरे बेटा, कोई बात ना। अरे यो काम तो मन्ने बहुत पहले कर देना चाहिए था, पर ये मन्ने लागे यो एपिसोड रोज टेलीकास्ट होया करेगा, तड़के देखिए, परसों देखिए। और सही सै बाबू। हाँ। ये मेरी माँ ने तो है ना, मेरी भाभी कसूती तंग कर राखी। अरे, वो सारा घर न्यू अधर ठा रखा था ना मेरे। अरे, मैं तै न्यू कहूँ, मैं इतने दिनां तै चुप रहा था, ज्यां तै बेल खुलागी। माँ, हाँ। दर्द दर्द तो नहीं हो है? ना बेटा, किमे कोनी। इन्ने बेरा हाथ तले बैठी है, दर्द कहीं ते को रहा होगा कनपटे पे। नवीन? नवीन है? बेटा, जा कुर्सी ला। ले आऊं बाबू। और नवीन, ठीक सै बेटा? ठीक ले, सो गया तू? कुर्सी ले ले, बैठ जा। बैठ जा बेटा। न्यू क्यूकर एकदम बिना बेरा ना? आपकी कोई बात कोनी सुननी। प्रिया, ए बेबे प्रिया। अरे बेटा, के हमने भी बताओगा, के बात है? भाई। बताओ ए प्रिया, के बात थी, फोन पर रो रो के बतावै थी मेरे तै। भाई, इन सब ने ना अपना तै झूठ बोली अर सब तै बड़ा धोखा दिया। ना तो किते कंपनी मैनेजर खेतां में रुलता हांडै है। और दूसरी बात, इसके कैंसर है, डॉक्टर ने जवाब दे राख्या इसती। ए बेटी, तेरे ती किसने कह दी? किसने कह दी तेरे ती इसके कैंसर सै? कहवै कौन था? मन्ने बताई सै सारी बात इसते ही। क्या खातर बताई तन्ने? अर के पा गया तन्ने? बताई पर कितना कालजे में ठंडक है। अच्छा, मैं जो करे जाऊं वो गलत, अर तै जो करे वो ठीक सै, बिना बात के तेरे थपेड़े खाए जाओ। भागवान, या बहू ठीक कह है। बेटा नवीन, बेटा मैं हाथ जोड़ के ना अपनी गलती मानू हूँ। बेटा, मैं ना अपने बेटे के मोह में आंधा हो गया था। बेटा, स्वार्थ में मेरे दीदे मच गए थे। मैं न्यू नहीं देखूं था कि मैं गलत करण लाग रहा हूँ, अर मैं भूल गया था कती अक बेईमानी के और झूठ की नीम के ऊपर रिश्ते की बुनियाद नहीं टिका करती। हाँ बाबू, ठीक है मेरा भाई, अपना आप ने बहुत इज्जत आला बतावै है ना तू, बहुत खानदानी बतावै ना। या पगड़ी तेरे शोभा ना देती बाबू, थारा जिसा घटिया आदमी मन्ने दुनिया में नहीं देखे। हमने एक बिन माँ बाप की बेटी की जिंदगी खराब कर दी, के मिला थाने? भगवान भी माफ नहीं करेगा। हे बेटी, तू ठीक है, मैं या पगड़ी पहन के लायक कोन्या। बेटी, तुम दोनों बाहण भाई आके मैं पायां में धरो पगड़ी ने बेटी, मन्ने ऐसा सजा मत दो। बाबू। मेरे घर की इज्जत सै बेटा, तेरी बाहण, इसने लेके मत जाओ। बाबू, मेरे तै कोई उम्मीद ना रखै, क्योंकि मैं इब बात मानूंगी जो मेरा भाई कहेगा। ना, मैं भी बेबे नहीं भी एक मिनट भी कोन छोड़ूं। चल बेबे, चल। अरे बेटा, इतने कड़वे बोल ना बोल रे। ए बेटी, ए प्रिया, ए। देखे भागवान, या बात तो एक दिन होणी ए थी। जच्चा तो मेरे थी या बात अक दाबा खराबा करया करे, पर मैंने न्यू सोची अक मेरे बेटे ने ब्याह दूंगा, पाछे जो होगी सो होगी। देख, मैं तन्ने लाख कह्या करता, इन दोनों बहुआं में तू दो बात मत करया कर। देख, तन्ने दो बात करी, अर बहू ने वा बात फोड़ दी। ना तो इतने छोरा जीवे ना, इतने बहू ने बेरा नहीं पटण दूं मैं या बात। मन्ने माफ कर दे जाना, ये गलती मेरी सै। जै आज ये थप्पड़ ना मारदी, तो या के मुंह खोलदी। ना स्याणी, माफ तो तम मन्ने कर दो, गलती तो है मेरी सै। देख बेटा, होणी होण ने बणी है, अर काल कै टाल कोन्या। मन्ने या गलती करणी नहीं चाहिए थी, वा बेचारी पराई जाई। अरे, वो हमारे घर ने सिर्फ इसे भरोसे पे, इसे विश्वास पे आई थी। आज उसका घर बस गया, अच्छा घर परिवार थ्या गया, अच्छा कुणबा थ्या गया। अरे हमने के हक था, के हक था उस अनजान छोरी, उस पराई का हमने दिल दुखाण का, उसका जीवन बर्बाद करण का? अरे ब्याह रोज रोज नहीं होते, ब्याह एक बार होया करे। अरे एक छोरी की खातर है ना, उसका ब्याह एक बहुत बड़ा एक त्योहार होया करे, अर हमने उसके त्योहार में उसकी खुशियां आग ला दी, आग ला दी मन्ने।